अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हामीम। तंजीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल हकीम। इन्ना फ़िस्समावाति वल अर्दि लआयातिल लिल मुमिनीन व फ़ी ख़ल्क़िकुम व मा यबुस्सु मिन दाब्बतिन आयातुल लिक़ौमिन युक़िनून वख्तिलाफ़िल लैलि वन नहारि व मा अंज़लल्लाहु मिनस समाइ मिर रिज़्क़िन फ़अह्या बिहिल अर्द बअदा मौतिहा व तस्रीफ़िर रियाहि आयातुल लिक़ौमिन यअक़िलून। तिल्का आयातुल्लाहि नत्लुहा अलैका बिल्हक़्क़ि फ़बिअय्यि हदीसिम बअदल्लाहि व आयातिहि युमिनून। वैलुल लिकुल्लि अफ़्फ़ाकिन असीम यस्मअु आयातिल्लाहि तुतला अलैहि सुम्मा युसिर्रु मुस्तक्बिरन कअल्लम यस्मअहा फ़बश्शिरहु बिअज़ाबिन अलीम। वइज़ा अलिमा मिन आयातिना शय्अन इत्तख़ज़हा हुज़ुवन उलाइका लहुम अज़ाबुम मुहीन मिन वराइहिम जहन्नमु वला युग़नि अन्हुम मा कसबू शय्अन वला मत्तख़ज़ू मिन दूनिल्लाहि औलिया वलहुम अज़ाबुन अज़ीम। हाज़ा हुदन वल्लज़ीना कफ़रू बिआयाति रब्बिहिम लहुम अज़ाबुम मिर रिज्ज़िन अलीम। अल्लाहुल्लज़ी सख़्ख़र लकुमुल बहरा लितजरियल फुल्कु फ़ीहि बिअम्रिहि वलितब्तगू मिन फ़द्लिहि वलअल्लकुम तशकुरून। वसख़्ख़र लकुम मा फ़िस्समावाति व मा फ़िल अर्दि जमीअन मिन्हु इन्न फ़ी ज़ालिका लआयातिल लिक़ौमिन यतफ़क्करून। कुलिल्लज़ीना आमनू यग़फ़िरू लिल्लज़ीना ला यरजूना अय्यामल्लाहि लियजज़िया क़ौमन बिमा कानू यक्सिबून। मन अमिल सालिहन फ़लिनफ़्सिहि व मन असाअ फ़अलैहा सुम्मा इला रब्बिकुम तुरजऊन। वलक़द आतैना बनी इस्राईलल किताब वल हुक्म वन्नुबुव्वत वरज़क़नाहुम मिनत तय्यिबाति व फ़द्दलनाहुम अलल आलमीन व आतैनाहुम बय्यिनाति मिनल अम्रि फ़मख्तलफ़ू इल्ला मिन बादि मा जाअहुमुल इल्मु बग़यन बैनहुम इन्न रब्बक यक़दी बैनहुम यौमल क़ियामति फ़ीमा कानू फ़ीहि यख़्तलिफ़ून। सुम्मा जअलनाका अला शरीअतिम मिनल अम्रि फ़त्तबिइहा वला तत्तबि अहवाअल्लज़ीना ला यअलमून इन्नहुम लन युग़नु अन्का मिनल्लाहि शय्अन व इन्नज़्ज़ालिमीन बअदुहुम औलियाउ बअद वल्लाहु वलियुल मुत्तक़ीन। हाज़ा बसाइरु लिन्नासि व हुदन व रहमतुल लिक़ौमिन युक़िनून। अम हसिबल्लज़ीना इज्तरहू सय्यिआति अन नजअलहुम कल्लज़ीना आमनू व अमिलुस्सॉलिहाति सवाअन महयाहुम व ममातुहुम साअ मा यहकुमून। व ख़लक़ल्लाहुस्समावाति वल अर्द बिल्हक़्क़ि वलितुज्ज़ा कुल्लु नफ़्सिन बिमा कसबत व हुम ला युज़्लमून।
أفرأيت من اتخذ إلهه هواه وعده الله على علم وختم على سمعه وقلبه وجعل على بصره غشاوة فمن يهد من بعد الله أفلا تذكرون وقالوا ما هي إلا حياتنا الدنيا نموت ونحيا وما يهلكون إلا الدهر وما لهم بذلك من علم إن هم إلا يظنون وإذا تتلى عليهم آياتنا بينات ما كان حجتهم إلا أن قالوا بآبائنا إن كنتم صادقين قل الله يحييكم ثم يميتكم ثم يجمعكم إلى يوم القيامة لا ريب فيه ولكن أكثر الناس لا يعلمون ولله ملك السماوات والأرض يوم تقوم الساعة يومئذ يخسر المبطلون وترى كل أمة جاثية كل أمة تدعى إلى كتابها اليوم تجزون ما كنتم تعملون هذا كتابنا ينطق عليكم بالحق إنا كنا نستنسخ ما كنتم تعملون فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فيدخلهم ربهم في رحمته فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فيدخلهم ربهم في رحمته ذلك هو الفوز المبين وأما الذين كفروا أفلم تكن آياتي تتلى عليكم فاستكبرتم وكنتم قوما مجرمين وإذا قيل إن وعد الله حق والساعة لا ريب فيها قلتم ما ندري ما الساعة وإذا قيل إن وعد الله حق والساعة لا ريب فيها قلتم ما ندري ما الساعة إن نظن إلا الظن وما نحن بمستيقنين وبدا لهم سيئات ما عملوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون وقيل اليوم ننساكم كما نسيتم لقاء يومكم هذا مأواكم النار وما لكم من ناصرين ذلكم بأنكم اتخذتم آيات الله هزوا وغرتكم الحياة الدنيا فاليوم لا يخرجون منها ولا هم يستعتبون فلله الحمد رب السماوات ورب الأرض ورب العالمين وله الكبرياء في السماوات والأرض وهو العزيز الحكيم.